वाक्य में कुछ मुख्य शब्द। वाक्य में कुछ मुख्य शब्द। सम साइलेंट लेटर इन अ वर्ड्स। सम साइलेंट लेटर इन अ वर्ड्स। एन साइलेंट वर्ड्स। पतझड़ ऑटम। पतझड़ ऑटम। निंदा करना कंडेम। कंडेम। स्तोत्र हिम। हिम। पृष्ठ का भाग कॉलम। कॉलम। बहुआ देना डैम। डैम। टी साइलेंट वर्ड्स। टी साइलेंट वर्ड्स। जल्दी करना हेसन। हेसन। सुनना लिसन। लिसन। प्राय ऑफन। ऑफन। कोमल करना सॉफन। सॉफन। एल साइलेंट वर्ड्स। हथेली पाम। पाम। शांति काम। काम। आधा हाफ। हाफ। चलना वॉक। वॉक। जनसमूह फॉक। फोक। बातचीत टॉक। टॉक। चाहिए शुड। शुड। जाइएगा वुड। वुड। सकना सकना कुड। कुड। बी साइलेंट वर्ड्स। कंगा कॉम। कॉम। मेमना लैम। लैम। अंगूठा थम। थम। सी साइलेंट वर्ड्स। इत्र सेंट। सेंट। विज्ञान साइंस। साइंस। दृश्य सीन। सीन। जी साइलेंट वर्ड्स। चिन्ह साइन। साइन। रचना डिज़ाइन। डिज़ाइन। इस्तीफा देना रिज़ाइन। रिज़ाइन। एच साइलेंट वर्ड्स। इज्जत ऑनर। ऑनर। घंटा आर। आवर। टामस थॉमस। टॉमस। डब्ल्यू साइलेंट वर्ड्स। गलत रॉन्ग। रॉन्ग। उत्तर आंसर। आंसर। तलवार सॉर्ड। सॉर्ड। के साइलेंट वर्ड्स। खटखटाना नॉक। नॉक। गांठ नॉट। नॉट। चाकू नाइफ। नाइफ। यू साइलेंट वर्ड्स। चौकीदार गार्ड। गार्ड। अनुमान गेस। गेस। अतिथि गेस्ट। गेस्ट।